संगवारी हो, आप मन अगर हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो और बेल आइकन ला भी दबा दो, ताकि हमर नेक्स्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक पहुंच सके। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर यूट्यूब चैनल में एक नया ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, गुड मॉर्निंग। अउ का बोलथे, आज हरे 18 दिसंबर, तो 18 दिसंबर के जम्मो दीदी, बहिनी, भाई, भाभी, सब्बो झन ला 18 दिसंबर के गाड़ा गाड़ा बधाई। अउ का बोलथे, काकर काकर गांव में आज के दिन मेला मड़ई होथे, तेला कमेंट करके जरूर बताहू। अउ के बजत हे अभी? 9:30 बज चुके हे, अउ ये अभी तक सो के नहीं उठे। एला बहुत नींद आथे, बहुत ज़्यादा नींद आथे एला। हमर घर अब्बड़ मच्छर हे संगवारी हो, तेकर सेती एला मच्छरदानी में कैद करके रखथों, कोई उठा के लेग जाथे एला मच्छर मन ह। संगवारी हो, हमर ब्लॉग में कंटिन्यू बने रहो, मिलथन आगे। त संगवारी हो, गुड मॉर्निंग, जय जोहार, जय छत्तीसगढ़। त आज हरे गुरु घासीदास जयंती। त आप जम्मो संगवारी मन ला गुरु घासीदास जयंती के हार्दिक बधाई एवं शुभकामनाएं। अब मोर टाइम तो होए नहीं रहिस हे उठे के, लेकिन ये कोचक कोचक के मोला उठा दिस हे। अब देखो ये का करत हे, मैं दिखात हूँ आप मन ला। ये मुठिया बनात हस वो? अतना दिन के बोले हो संगवारी हो, करीब एक महीना हो गिस होही, अउ आज बनावत हे। कइसनो हे, तोर फरमाइश तो पूरा करत हूँ ना। मोर फरमाइश पूरा करत हे। ख्वाहिश पूरा करत हूँ, का चेते करत हस का मोर ख्वाहिश पूरा? त संगवारी हो। संगवारी हो, चावल आटा नहीं रहिस हमर घर। कहाँ लागे था? घूमे बर गे रहेन, तिहाँ दिस बिचारी मन ह नवा चाउर। हाँ। तब आटा पिसा है। ठीक, ठीक। अउ का बोलत रहे मैं, हाँ? हाँ, त संगवारी हो, आप मन बने रहो वीडियो में, देखथन कैसे कैसे बनाथे हम मुठिया। चिपक जाही का, वो बना के रखे हूँ। का बर यार, ज्यादा गीला कर देस का? नहीं है का, वो गीला है। त फिर नहीं चिपके? अब अच्छा जरोबे यार, अच्छा चटके रथे जरे। का अच्छा से? हाँ, चटके रथे, नहीं, अच्छा चटके रही ना नीचे डहार, तेला खरोड़ के देबे मोला, हैं? हाँ, एक नंबर लगथे। सब्जी का बनात हस? ए दई। कुंदरू करेला मोला मया लागे। त संगवारी हो, फोरन के तैयारी चलत हे। तिली अउ मिर्चा, अउ का चीज के फोरन? प्याज। प्याज डाली? नहीं डाले, कामा डालथे हो? एहम डालथे का? लहसुन डालूं, लहसुन। ले ना यार, जल्दी बना, मोर भूख लग गई। बरस करे हस? तब अब बरस करूं तब भूख लगी, कर सकती करे नहीं होते, बनावे तो करूं की। के बजे चूरी भगवान? उठा दे जल्दी मोला। मैं नहीं उठा हूँ, आज ते खुदे उठे हस, समझे? खुदे उठे? काम में जाए बर रहते नहीं, तब बेरा लेथस। अभी ते उठा हस का? ये उठे नहीं ऐसी करके कोचक के? कुछ नहीं करे, अपने आप उठे। चलो डालो फोरन को। ढाकथस का बर वो? ये देखा था? सटकथे? हाँ। जल्दी आ, पूरा तिली मन ह पूरा छरिया जाही। तो तिली छरिया ही गयो। अभी मैं आही पानी। खरखराई ना तोला। एग्जॉस्ट तो चालू कर ना। चालू कर, चालू कर। समझ नहीं आ, तो उतना तो अभी वहाँ उबाल आही ते डालबे ना। पानी कम हो जाएगा। कितना कन डाले हैं? एक गिलास, मतलब 1.5 गिलास डाला है। अउ डालना था, 2 गिलास कर दे और पूरा डबक के चूरही। इधर दोनों डाला। एकदम अब ढक दे, ढक दे। जल्दी आ। तो चलो संगवारी हो, देखथन एला, उबाल आगे होही। खोल जी। ये पानी कम मत हो जाए यार। नहीं हो, ये गिल्ला मत रहे दादा। एक एक ठन जमाबे का, इसने डालना सीधा। छरिया दी। का हो? हाँ, छरिया दी का? त गिल्ला हो गया ना, लेकिन गिल्ला होही त पूरा फदक जी का हाल। त ए दादा। त ते कैसे ज्यादा गिल्ला कार के साने हो? नहीं साने हो, गिल्ला हो। गिल्ला होही ना त पूरा फदक जी, देखबे। ओकरे सेती मैं नहीं बनाऊँ। ते आज पूरा मोर कीड़ी काड़ा कर दे। अलग अलग तो निकलत, लेकिन तेल बने डलाए होही ना, तब नहीं तेल डला है अच्छे से। त नहीं चिपके। तो संगवारी हो, मोर मुठिया रोटी बन के होगे तैयार। ये बचे हे खाए बस के, बस बचे हे। बैठ गया है हदरहा खाए बस। लाओ, लाओ, बरस मंजन तो करे नहीं।